जय जोहार संगवारी हो, तो स्वागत हे आप मन के मोर YouTube channel CG family blog में। संगवारी हो, आप मन कैसे हो? उम्मीद होही स्वस्थ हो, मस्त हो। और यहाँ देख सकते हो, मैं भी मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर देना, बेल आइकन ला दबा देना संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो ला आप मन ला दिखाए से पहली मैं बताने वाला हूँ कि यहाँ पे, हमारे यहाँ कवर्धा जिला में कड़ाकेदार ठंडा पड़त हवय। अउ आप मन के तरफ ठंडा हवय कि नहीं, जरूर बताहू। अउ संगवारी हो, मौसम बहुत ही ज़्यादा बिगड़े हुए हे, बारिश के भी मौसम बने हुए हे। यहाँ देख सकते हो, पूरा तरह से अंधेला अंधेला हो गए पूरा। यहाँ देख सकते हो, मौसम बहुत ही ज़्यादा बिगड़े हुए हे, कभी भी पानी गिर सकते हैं। तो ठंडा ठंडा बहुत ही ज़्यादा मौसम बने हुए हैं। तो अभी आज हमारे घर में का का चलत हे, ओला पूरा आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चलो चलतन फिर वीडियो स्टार्ट करतन संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, मौसम बहुत ही ज़्यादा बिगड़े हुए हे और पूरा धुआं धुआं घुंघरू बरसे हुए हे। आप मन देख सकते हो, कभी भी मौसम मतलब चेंज हवय, कभी भी बारिश हो सकते। तो आप मन देख सकते हो, बहुत ही ज़्यादा कड़ाकेदार ठंड। और यहाँ देखो, हमर घर मेरन कुड़कुड़ात कैसे बैठे हुए हे और हवा भी चलत संगवारी हो। यहाँ देख सकते हो, पर्दा हे हिलते हुए। यहाँ देखो, ये दे। अब्बड़ ठंडा लगत हे ना, अब्बड़ जाड़ लगत संगवारी हो। और यहाँ देखो, ओकर लड़की, मोर बहन। आगे ताबो अभी। ये देखो, यहाँ पे पूरा फैमिली मेंबर, ये दे, अभी चाय पियत हे या। तो यहाँ देख सकते हो, अभी गरम गरम चाय के आनंद लेते हुए। और यहाँ अभी किचन में तैयारी चलत हे खाना बनाए के। तो आप मन देख सकते हो, चावल वगैरह धुल चुके हे। और यहाँ देखो, ये दे, यहाँ बने हुए हे हमार घर में अभी लाल चाय गरम गरम। तो चाय पिए के आनंद ही कुछ और हे ठंड के मौसम में। और आप मन देख सकते हो, ये दे, मस्त घुंघवाते हुए लाल चाय, और मैं भी पीने वाला हूँ। तो यहाँ देख सकते हो संगवारी हो, गरम गरम चाय और ठंड के मौसम में चाय पिए में मजा ही कुछ और होथे। तो आप मन ला दिखा देता हूँ, आप मन चाय पीथो कि नहीं, जरूर बताहू। और हमन तो पीथन, लेकिन लाल चाय पीथन संगवारी हो। और बहुत ही ज़्यादा ठंडा हे, ये दे कुड़कुड़ाते हुए सब झन बैठे हुए अपन अपन जगह में। काम बूता करे के मन नहीं चलत हे, काबर कि ठंड ज़्यादा हवय, एकर कारण। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी ज़्यादा टाइम नहीं हुए हे, अभी 4, 4:30 ही बजे हुए हे, फिर भी बहुत ज़्यादा अंधेला लगत होही आप मन ला। आप मन देख सकते हो, काबर कि मौसम चेंज और घुंघरू बरसे हुए हे और बहुत ही ज़्यादा मौसम चेंज के कारण ठंड भी ज़्यादा बढ़ गई हुई संगवारी हो। कभी भी पानी गिर सकथे। और आप मन ला लेके चलता हूँ अपन घर के अंदर। ये तो हमर बाहर के, अब घर के अंदर का होत हे, ओला आप मन ला दिखाऊँ। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो हमर घर के अंदर के माहौल। यहाँ देख सकते हो, पूरा ठंड बढ़े हुए करके पूरा जलत हवय यहाँ पे। आगी जलत हे संगवारी हो, तो आप मन देख सकते हो, ये दे कुड़कुड़ात सब झन ठंडा मा। ये देखो मोर मम्मी और मोर बहन मन ला। और यहाँ देखो ठंड के कारण कैसे गुड़गुड़ात सब झन। तो ठंड कैसे हे संगवारी हो, बताओ कुछ। बहुत ठंडा हे संगवारी हो, मौसम तो एकदम चुचुहावत हे, पानी कैसे। ओकर कारण से ठंड बढ़ गई हे ना। ठंडा बढ़ गए हे, त ये दे आगी तापत हे। दिन भर साल स्वेटर पहिरे च रहिथन संगवारी हो। हाँ, तो यहाँ देखो, ये दे। सबे डहर होही मौसम। और ये देख, मौसम के आनंद लेते हुए बिस्कुट खात हुए। और यहाँ देख सकते हो, ये दे मस्त आग। दिन भर हो गओ। डाल डाल के इक्का इक्का का का करके वो भर देथे। थोड़ा बरने ढकन का। तो संगवारी हो, यहाँ पे बहुत ही ज़्यादा ठंड हे। ठंड के कारण यहाँ पे देख सकते हो, अंगेठा जलाए हवे हमर घर में, सब झन तापत हवे अभी। यहाँ देख सकते हो आप मन, तो यहाँ देखो ये दे, और मोर बहन ला चांटी चाब दिस ठंड में, चांटी मन भी निकल के चवना चांटी। ये दे घसरत हे पैर ला अपन। हाँ, जोर से चाप दिस संगवारी हो, लाल चांटी हे। तो यहाँ देख सकते हो, ये लाल चांटी चाप दिस हे, यही पास बहुत सारा निकल गिस संगवारी हो, आगी जलाए हन तो। तो संगवारी हो, ठंड के कारण कुछ गरम गरम खाए के भी मन करत हे। तो हमर घर के अंदर अभी किचन में चलथन, का बनात हवे मोर छोटे वाले बहन हा, काबर कि ओला बोले हूँ मैं कुछ गरम चीज बनाए बर। तो यहाँ पे देखना अभी कुछ बनात हे, तो आप मन ला मैं दिखाने वाला हूँ। फ्रेंड, यहाँ देख सकते हो, गरम गरम मैगी उबालत हवे, थोड़ा से उबाल के पका हे, थोड़ा नरम होए के बाद फिर फ्राई करही। और यहाँ पे देख सकते हो आप, चूल्हा यानी कि हमर चालू हो चुके हे। यहाँ पे कढ़ाई गरम हो चुके हे, पानी तर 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 होवत हे, पानी हवे तेल में हल्का से देख तड़तड़ात हे। और यहाँ इंडक्शन में दाल पकत हे अभी। और यहाँ देख सकते हो लहसुन, प्याज, मिर्ची, टमाटर सब सुधार चुके हे। यहाँ देख सकते हो ये दे, यही बनात हवे मैगी। तो अभी गरम गरम मैगी खाए में बहुत मजा आही। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो मैगी बने के बाद। यहाँ देख सकते हो संगवारी हो, बहुत ही सुंदर यहाँ पे खुशबू आत हे हमर मैगी। हमन थोड़ा से रसा वाले मैगी खाना पसंद करथन। तो यहाँ देख सकते हो अभी पके नहीं है, लेकिन बहुत ही अच्छा लगत हे, एकदम मस्त लगत हे। यहाँ देख सकते हो ये दे, और बहुत ही अच्छा खुशबू आत हे संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो आप मन, तो हमन बस थोड़ा देर में खाने वाला हन गरम गरम। तो यहाँ देखो ये लड़की मन ला, शैतानी चलत हवय यहाँ पे किचन में खाना बनाते हुए, मतलब मैगी बनात हे यही दोनों झन। यहाँ देख सकते हो ये दे, और ये दे बनत मैगी। अब बस थोड़ा ही देर में हमन ह खाने वाला हन गरम गरम। हमार मैगी तैयार हो गए, तो चलो हमन खाथन। तो यहाँ देख सकते हो मस्त खुशबू तो आत बहुत अच्छा गरम गरम, और ठंड के मौसम मैगी खाए में मजा ही कुछ और है। तो चलथन अभी बाहर में लेके। यहाँ देखो संगवारी हो, ये दे आगी गुंगवाते हे, तपइया मन तापते हे। और यहाँ देखो ये दे मैगी चलत हवय, मैगी पार्टी गरम गरम खाए बर तैयार हो चुके हे। तो यहाँ देख सकते हो ये दे। तो संगवारी हो, यहाँ देख सकते हो ये दे, वो छोटकी बहन पूरा निकाल चुके हे। डाल दे सब। यहाँ देखो ये दे मैगी मस्त गरम गरम और पूरा खवैया पूरा तैयार है। ये देखो बैठे हुए सबके सब खाए बर, है ना नोनी, मैगी खाबे? यहाँ देखो ये दे। तो यहाँ देखो संगवारी हो, सब जन पूरा फैमिली यहाँ पे देख सकते हो खावत हवय। यहाँ देखो मोर मम्मी, और यहाँ देखो लइका मन, ए दे चलत खवई, और यहाँ पे देख मोर बहन, ए दे। तो सब जन पूरा फैमिली ठंड के मौसम में गरम गरम यहाँ पे खाथन, सूप वाले हमन खाथन मैगी, और बहुत ही टेस्टी बने हे। और आप मन ठंड के मौसम में का का खाथव बना के जरूर बताहू। तो देख सकथव ये दे अभी हमन खाथन मैगी। तो संगवारी हो, आप मन देखे हो ना, हमन ठंड के मौसम में खाए हन गरम गरम मैगी पूरा घर भर के, और मस्त अंगेठा जला के तापे हन संगवारी हो। अभी भी पूरा एकदम ठंडा ठंडा हवा चलत हवय, आप मन देख सकथव। और अभी भी इंखर मन के खवई चलत हे ए पास, और मस्त मौसम एकदम ज्यादा ही कड़ाकेदार ठंडा हवय, और हवा भी चलत हवय। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। और जो भी मोर यूट्यूब चैनल में नया हो संगवारी हो, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दू। तो मिलथन आप मन से नेक्स्ट वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।